तो बताओ कैसे तुर पुत्र भइल है कैसे भइल तो बताओ किया एगो गीत के बाद स्वागत हो एगो सोहर हो जाए। हाँ हम बोला तो कहतारी अरे किसैया से सदा के सुतनी अरे सैया से सदा के सुतनी खाती भइली चुमा चाटी भइली चुमा चाटी नु हो। पुतुल भैया के प्रोग्राम में हमारे के जे मौका दिहले बनी हमार बड़ भाई भी होई रिश्तेदारी में भी बानी हमनी के रवि जी के साला भी लगी ले बाकी हम उ सब ना मानी बड़ भाई महिला हृदय मिश्रा जी से आग्रह करो कि तनी लोग गिरे मंच पर ऐसे गिरे चलते हम आई बानी आ बड़ी सम्मान मिलल है क्षेत्र में ए लला ना छाती से कमल रजौ सा कोई हे तम्मा हे लला छाती कमल रजौ सा कोई एक कमरिया हमने के बाहुबली भर भैया विनोद यादव जी की ओर से आशीर्वाद मिलल बा बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा है प्रीति लड़की को हक के सुनो उलिया रखी बतती खाती भरल थारी उलाटी नु हो ए ला ला ना ए ला ला ना ए ला ला ना पीरा से बढ़िया जब भागी की करो पैसा जाती नु है ए ला ला ना पीरा से बढ़िया जब भागी करो पैसा